सुंदर गाना हाँ बिरहिया में आई रहल घटे कौन कौन खुल के बात रही खुल के बड़ा सुंदर एगो गाना आई रहल घटे एगो कौन लइकवा हो एगो कौन लइकिया से कहता का कहता कि हमारा बुलेटवा पर कहियो बैठ के हर सटबे की ना फटाफट ना बोल बोल रे सबर का बोल बोल रे हे पत्थर का हमारा से ए लाइक सहारे जान जाए जे एगो मेहरारू के मरद परदेश में बारे मरद मरद हां पति पति दाढ़ी बनावेला ना हाँ मुड़ी छिले आला जान जाए जे एगो मेहरारू के मरद हाँ ले लो परदेश में बारे हाँ मेहरारू अपना बेचारी मर्दा लगे फोन कैले बिया मोबाइल से ना चप्पल से तारा बाबू के टेलीफोन से ए देवर बाबुआ का भौजी आंटी एके कोनो को शादी भइला 4 साल भइल तार हाँ अच्छा रोवर भैया हमरा के गौना करा के बाहर चल गए अच्छा ना गाँव कहियो फोन करे नी हमरा लगे हाँ। ना कहियो समाचार पूछता नी हाँ। जौन एगो नंबर रहल तनो बंद बा अच्छा कहियो नहीं करत ना करवाओ के ओर से करवाओ कनी से फोन कहियो रोवर लगे दूसर नंबर होई नु के कर रोवर भैया के भैया के नंबर चाहिए हाँ। अब बड़का बाबू के देम तो ना कम हाँ ओ जिनिए बाड़न ओई जबाड़े तारा हस्बैंड लगे दे दी रोवर भैया के नंबर के हम फोन धरा के बात कर ली तो लिख बोली 94,412 94,412 आ चप्पल जूता 18 ई कौन नंबर नंबर है है बाबू आड़ो टेल के एयरटेल डरावा डरावा टुस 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 हेलो हेलो इस रूट की सभी लाइनें में व्यवस्था है कृपया 9 महीना बाद डायल करो ए बाबू काहे रो हमरा से मजाक ई कइले तो बानी? कह ए मजाक करतनी हां तो भौजी से ना मजाक कइल जाई तो का मौसी से कइल तो सीधे कहो मजाक- 9 महीना बाद डायल करे मजाक भौजिए से होला अच्छा तो लिखो दूसरो नंबर बा बोली 94,412 पर बारी पर 94,412 पर और नंबर हो ब्यास जी के डांडी पर गाड़ी पर डरावा डरावा टुस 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 हुलुलुलु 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 ई को नंबर हरे हुलुलुलु हुलुलुलु हेलो रेडियो नेपाल हो तपाईको अनुरोधमा भोजपुरी फिल्मी गाना सुन भयो राति राम्रो राम्रो छ हाम्रो नेपालमा चिङ चिङ भिङ भिङ टिङ टिङ गाना सुनाउँछ ए बाबू का हो ई तो कौन हिंग बेचवा के लगे फोन लाग अरे नेपाल लागल बा नेपाल नेपाल लाग गई अपने हिंग महंग भइल बाटे वो के त घिउ मंगा भइरला आखिरी बात से साफ साफ कहता नहीं दोसर नंबर दे दी लिखो लिखो लिख बोली 0011 0011 आ जबे लगाइबू तबे बंद ई कैसा नंबर है जी हैं ई बोका फोन के ह ए वोडाफोन टुस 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 टर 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 हेलो यात्री पे ध्यान दें जो छपरा चलकर गाड़ी लुधियाना जाने वाली जमशेद एक्सप्रेस अपने निर्धारित समय 6 महीना विलंब चली सुविधा के लिए खेद है ए बाबू का हो अब हमार बर्दाश्त नहीं के हो नहीं के हो बर्दाश्त नहीं कर अब सही जगह पर नंबर चल गइल बिया स्टेशन पर चल गइल बिया अब ट्रेन पर बैठ के तरह भातरा लगे
अच्छा ना फोनमा दी फोनमा नंबर लिखो बोली 90061 90061 80 6 38 38 धरावा धरावा टुस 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 बाप रे बाप बड़ी लंबा रिंग होता उठाइए ना उठाइए ना सिरजानंद बाबा में ढुकाइए हेलो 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 के बोलता अरे चिंजो 2 महीना होइला ना भइला भुला गइले हमार पति देव बोलता नहीं आ तू डिंटेलवा के मम्मी बोलता रुका और गोड़ छुके बोलता नहीं ए गोड़ गोड़ो जले पहुंचल बा का कुछ छु सब दे तोहरे बा बॉय गोड़गार तोरे बा बताएं अपना समाचार बताएं हैं अपना समाचार सुन अरे रोवर घरे आए के बोल माइक में रोवर घरे आए के बाकी ना घर रे हाँ सो तरह के तोरा के आइल बने कमाए तो कुछ तोरा का चिन्ह ले ले आई हमार कुछ चीना ना चाहिए तोरा का गोड़ में के छुछी ले ले आवा हमरा गोड़ में के छुचियो ना चाहिए आ तोरा गर्दन में गणताई मारे ठीक है करबे एगो काम कर बोली ते जिद कर तर सुनो हाँ तो हम ट्रेन कटावत तानी आ टिकट पे उधियले चली आवत ना रो मार्केन के मामा पर चढ़ के लेकिन आई और देखो औरत को हतरी कैसे दू से औरतिया कहत करंट मारता औरत को हतरी कैसे दू से म्यूजिक से आ जाएं और अतिया कहतिया दू से क्या कहतिया और कौन भाव में टूटा ही पलानी में तरस जवानी हाय बकहिया टूटा ही पलानी में तरस जवानी हाय बकहिया तरस जवानी ओए बकहिया हे राजा जी औरत को हतरी कैसे कैसे कहलई टूटा ही पलानी में तरस जवानी हाय बकहिया टूटा ही पलानी में तरस जवानी हाय लागल दिलवा में हकी आवे ना लागल दिलवा में हकी आई के बुतई बकहिया जैसे कि मान ली हमारे मनोरंजन भैया कब बाहर जात हो हां त मैं सुननी हनु जब मेरा रू यहाँ के भाग जाता नहीं गरम होके ए भाई जान ले एक मन बका हमारा तो खून में हम सह जाए लेकिन ब्याह सब चल जी हैं औरत को हतरी कैसे मनोरंजन भैया हम रौरा के वही बड़ा से देखो जानी रौरा ना हंसनी का हंसी ना आवेला रौरा हंसी ओ बस देखो जानी काज ने काहे मुंह सुखैले ही अरे भैया के टेंशन बिया भौजी चल गई है ऐसे टूटा ही पलानी में तरस जवानी ओई बकहिया टूटा ही पलानी में तरस जवानी ओई बकहिया लागल दिलवा में हकी आवे ना लागल दिलवा में हकी
कहतारी कैसे का ए राजा जी का हो रानी ए बेलमुआ आखिर गाँव ना करो नी हाँ हम तो समझनी कि ससुरा में जाए हाँ तो सैया के कौन मजबूरी रहे सैया के सुख मिली हाँ। लेकिन हम ना जननी हाँ तो सुख छोड़ कर दुख दे देबो कि सुख छोड़ के दुख दे देब गाँव ना करा के परदेश चला जाई ए राजा जी तू नहीं खजानत कि हम जियत कैसे बानी पानी तू नहीं खजानत कि हम जियत कैसे बानी अपन फाटल पे लाउज के सिजत कैसे और अतिया अपन कहती फाटल पर जवा के सियत कैसे बानी भारत कहतरी कैसे कि जब से गावा ना करैला परदेश बाड़ा परदेश बाहर आखिर चलियो गइला भैया तना निर्दय हो गइला भेजल घर बना ये कहूं सुन देश बाड़ा और कहतरी कैसे बोल कैसे संहारी जवनिया के घर छोड़ के गइल बड़ा कनिया हर रूप सरमान से जाई के परदेश में का बात बा समझ